संगवारी मन ला जोहार, संगवारी हो स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। अरे सोमल भैया बड़ दिन बाद हमर गाँव में हे मोर दोस्त, और ये हरे लव भाई। और लव भाई, ये देखो हम ट्रॉली अलगा हन, काबर कि लव भाई के ट्रैक्टर आज चालू नहीं होत हे, और लव भाई आए रहिसे तो ओकर बनिहार बैठ जही अइसे बोलिस, तो ओकरे वजह से हमन ह ओकर ट्रैक्टर ला टोचन करे जात हन भैया। ये टुरा मन देख के मुस्कुरात हे संगवारी हो, काबर एला खजानी खवा हूँ। चलो हमन निकल गे हन, लव भाई के बनिहार नहीं बैठना चाहिए करके हमन ह जल्दबाजी में आ हन और ये टोचन लगाए बर तैयार हो गए। संगवारी हो, आप ला बता देवं कि मोर ये पहला मिनी व्लॉग वीडियो है, तो ये वीडियो ला सपोर्ट जरूर करो संगवारी हो। और ये दे लव भाई ह बैठ चुके हैं गाड़ी में, मुस्कुरात हे लव भाई ह, काबर एकर शादी होने वाला है ये साल। तो चलो संगवारी हो, या महू बैठ चुके हूँ गाड़ी में। अब चलो देखथन का होथे। और ये दे हम खींचने वाला हन जस्ट, वो गाड़ी चालू हो जाही तो लव भाई बनिहार नहीं बैठे, और गाड़ी हो गई चालू। अब लव भाई बनिहार नहीं बैठे, तो महू हा गाड़ी के आनंद लेथों, काबर एकर गाड़ी बिकट मजा आथे चलाए में। तो देखो मैं हा बिकट मजा लेथों गाड़ी में। तो संगवारी हो, मोर वीडियो ला अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।